भरेती येत सेवाभायार जयंती निमित्तेती जागरणेर कार्यक्रम छ। हमार तांडेरो केसर महाराज, हमारो भिया गोविंद महाराज, प्रभाती रामसिंग महाराज बोलो, हमार किशन भिया, शिल्लकच रेगो छ। किशन भिया शिल्लक शिल्लकच रेगो छ। किशन भिया शेवटेर आखरीच काय हो? हा, वोन कनादच को आप। हा, करताई। हा। सेवाभाया सेन आची बुद्धी द, आचे विचार द। आणि हानू जोजी से एको करताई, एकोबा करताई, एकजुटेती। वा, वा। ये आपणे सेवाभायार हुशेती हानू जयंती आजी आंग चालन व। आणि पण तांडे मायर लोकच कमी आरे कृष्ण। हा, लोकून काई ओतरा उत्साह दकारो को। हा, हमाल कैलास भ्या को। हा। महाराज, मंडप घणो मोटो छ। हा। पण पब्लिकच कम छ। हा, कम, पब्लिक कम। कोनी काई? हा। झाडेर शोभा फुलेती। हाव नी। आणि मंडपेर शोभा? हा, मनक्याती। मनक्याती। वा। तो ठीक छ, जेर जेर इच्छा अनुसार। हा। तो सेन आचो रकाड सेवाभाया, अतरा बोलताई कार्यक्रम सुरुवात करा। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। बापू शिवानंद महाराज की जय। गुरु प्रेम सिंग महाराज की जय। देव वसंतरावजी नाईक की जय। हो, तोन हाक मारू सगुणा माऊली, आलो गजराय हाकल। आलो या जोया बाबेरी हमारे आले। कुणा आयो या तारे घर पाव मेळो। आयो या, आयो या जगतारू पाव मेळो राय कल। याडी बानी रखाडी ओ मोती वाळेरी हरे। आजोरे बाया, बाया, बाया ओ। वा भाई बाबा। तोल बलाव बाजार रे माव आवे आले। आजो या, आजो या टांगळी रे माव आवे आले। याडी बानी रखाडी समता दादारी हरे हो। यादो समत दादा, दादा ओ साथी वाळो, वाळा ओ धूळी वाळो या बोला। बोल हाक मारू मारी रे मा। याडी बानी रखाडी ओ जेतालाल हरी हरे हो। ए बोसवाळी माओ लो गजराय हकल। हो। चराचरे माय बास करेवाळ। हा। चेतन बुद्धि याडी आदि माया शक्ति। वा, वा, वा। बंजारा समाजेर कुलगुरु जगतगुरु सेवालाल बापू। हा। न भूतो न भविष्य। हा। असो संत आपणे माई वेन चलो गो। वा, वा। आणि जेरो चौथा अवतार रामराव बापू आपणे समाजेर माई एक मार्ग बतागो आणि दिशा बताय सारू गुरु प्रेमसिंग बापू। ये आपणे समाजेर माई असे महान संतेर अवतार हुयो। करताई जब जब होती धर्म पर हानि, अवतार लेते उमा भवानी। जना जना प्रत्येक युगेर माई, प्रत्येक समाजेर माई, समाजेन गरज पडी, जना जो कोई साधु संतेर अवतार हुयो। जेर जेर कुळेर धर्मेर रक्षण किदे अन पापेरो खंडन किदे। करताई भजन आयजो को देणगी हमारो भाई गोवर्धन नंदू चव्हाण, लिमगाव तांडा, ए भिया सामती सुद्धा 101 रुपया सप्रेम भेट आवछ। कताई वेताई चलोगो रामराव बापू। हा। कताई केरचो संत अब दुबार आय क न आय, येर गॅरंटी छे, गॅरंटी। मारी सगुणी माया, वजी सेवा रे बाया, ओटो जलमेन आजो। ए राम राया, ओटो जलमेन आजो। हा। ए राम राया। मारी सगुणी माया, वजी सेवा रे बाया, ओटो जलमेन आजो। वा भाई, वा, वा। ए राम राया, ओटो जलमेन आजो। ए राम राया। याडी सगुणी माया, वजी सेवा रे बाया, ओटो जलमेन आजो। ए राम राया, ओटो जलमेन आजो। ए राम राया। करताय केरच सेवा भाया, याडी सगुणान। ओटो जलमेन रामराव बापू सरीक संत कना मळीय। हा। कना आय येर गॅरंटी छे, पण एक मेल समाजेरे माई। हा। असो एक साधू वेताई चलोगो रामराव बापू। हा वा। ए याडी पुतळा प्रसू बापू पुरे भाना। बोल, बोल। वरे घर जलम लिदो भगवान। वरे घर जलम लिदो भगवान। वरे घर जलम लिदो भगवान। ऊ तो झिजागो काया, वजी सेवा रे बाया, ओटो जलमेन आजो। हे राम राया, ओटो जलमेन आजो। हे राम राया। मारी सगुणी माया, वजी सेवा रे बाया, ओटो जलमेन। वा भाई, वा, वा। हे राम राया, ओटो जलमेन आजो। हे राम राया। असो चौथा अवतार लेताय सेवा भायारो रामराव बापू समाजेर माई आयो। हा। घर घर तांडे तांडे माई फेरी मारो। मारो। आणि समाजेन सदारेर सुरुवात किदो। किदो। ए नाने मोठे गोर तारो कर बाबू ध्यान। हा। तू जावे तो तो हमारो भगवान। ए तू जावे तो तो हमारो भगवान। तू जावे तो तो हमारो भगवान। किदो मजबूत पाया, वजी सेवा रे बाया, ओटो जलमेन आजो। राम राया, ओटो जलमेन आजो। हा। हे राम राया। मारी सगुणी माया, वजी सेवा रे बाया, ओटो जलमेन। भाई वा वा। हे राम राया, ओटो जलमेन आजो। हे राम राया। नाने मोठे गोर तारो करच ध्यान। तू जावे तो तो हमारो भगवान। ए तू जावे तो तो हमारो भगवान। तू जावे तो तो हमारो भगवान। किदो मजबूत पाया, वजी सेवा रे बाया, ओटो जलमेन आजो। हे राम राया, ओटो जलमेन आजो। हे राम राया। मारी सगुणी माया, वजी सेवा रे बाया, ओटो जलमेन आजो। वा भाई, वा, वा। हे राम राया, ओटो जलमेन आजो। हे राम राया। नाने मोठे गोर तार ध्यान करच बापू। हा। सेवा भायान तो हम दिटे कोनी, जेता भायान दिटे कोनी, बामणलाल महाराज, सुकालाल महाराज सामक्याडी दिटे कोनी। कोनी दिटे। पण परसराम बापू पुता याडीर उदरे माई जन्म जको। हा। असो सेवा भायारो अवतार। हा। असो एक पवित्र परमात्मा। हा। जे गोरू सारू काया झिजान चलोगो असो रामराव बापू। हा। नाने मोठे गोर तारो करच ध्यान। करे। तारा आवडा हमार समाजे मोटो कोई वेतो कोनी भगवान। हा। सात समुद्र पर मलाण छेनी। अन सेवा भायाती मोटो समाजे माई देव छेनी। जो आपणे समाजेर माई रामराव बापू जन्मेन आयो। आणि एक दिशा वताय सारू जे जय सेवालाल के नारा लगाय विये जो कोळे गुरु प्रेम सिंग बापू। ए सेवालाल बापू रो बड़ो अवतारी। तांडे तांडे मा बापू मारागो फेरी। तांडे तांडे मा बापू मारागो फेरी। तांडे तांडे मा बापू मारो फेरी। तारी रे। छाया, वजी सेवा रे भाया, होटो जलमेन आजो। हे राम राया, होटो जलमेन आजो। हे राम राया। माया, वजी सेवा रे भाया, होटो जलमेन आजो। हे राम राया, होटो जलमेन आजो। हे राम राया। हे सेवालाल बापूरो बणो अवतारी। बोल, बोल, बोल। तांडे तांडे मा बापू मारगो फेरी। तांडे तांडे मा बापू मारगो फेरी। तांडे तांडे मा बापू मारगो फेरी। तांडे मोटे पछाया, वजी सेवा रे भाया, होटो जलमेन आजो। हे राम राया, होटो जलमेन आजो। हे राम राया। माया, वजी सेवा रे भाया, होटो जलमेन आजो। हे राम राया, होटो जलमेन आजो। हे राम राया। हो, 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 हो। करताई तांडे तांडेर माई। हा। प्रत्येक तांडेर माई बापूर पग पडो। पडो। करताई भजन आयो जको देणगी गणेश हिरामन चव्हाण, रेवाळ लिमगाव तांडा, ये भिया सामती 11 रुपया सप्रेम भेट आवच। म्हणजे जेवढे धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। आणि उंदूर साथोसाथ हमारो प्रेमी मित्र कृष्णा कनीराम चव्हाण, ये हमारे लिमगाव तांडेरो जिलकरी, इंदूर सामती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट आवच। म्हणजे जेवढे धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात करताई। हा। आणि उंदूर साथोसाथ हमार भेन सौभाग्यवती राधाबाई कृष्णा चव्हाण, ए बाई सामती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट आवच। आणि उंदूर साथोसाथ हमार भेन सौभाग्यवती सुनीताबाई सुदाम चव्हाण आणि हमारो साडू सुदाम नंदू चव्हाण, ए दोई भिया सामती आणि बाई सामती 101 रुपया तरी धन्यवाद। हा, कौशल्याबाई गोपीनाथ राठोड, ए बाई सामती सुद्धा 21 रुपया तरी धन्यवाद। आणि राहुल केसर राठोड, इंदूर सामती सुद्धा 11 रुपया आवच। करताई जत पाच घर विय, 500 घर विय, वत बापूर पग पडो। हा। रामराव बापूर पग पडो। पडो। आणि आपण वतायो, वतायो। ये हमार धर्मेर समाजेर जागृतीर ई कार्य छ। हावा। देवी भायार जको आंगड़्या झंडा लगायन लगाड़ो। लगायो। बादे मंदिर भांदो के लागो। भांदो। मंदिर भांदेन लगाड़ो। हावा। ये हमार समाजेर निशानी छ। छ, छ। हमार कुलदेव समाज, कुलदेवेर ई निशानी छ। छ। आणि वताये सारू। हा। आणि गामोगाम टांडो टांड फेरी मारो। आणि वो सोबतेर माई जेन सोमा भंगी सेवा भाया सोबत येतो। हावा। आणि सोमा भंगीर अवतार आब आय जको। Hello, hello. हमारे सत्यनामेर माई धर्मा नंदू राठोड, उंदेर सामती 51 रुपयार सप्रेम भेट, भेटी बद्दल धन्यवाद, धन्यवाद। आणि ओर सोबते माई, हा, जे सोमा भंगीर अवतार प्रेम सिंग भंगी, वा। रामराव बापू सोबत आयो, आयो। आणि हमार समाजेन एक दिशा वतायो। वतायो। दीक्षा दिनो, हावा। वर्त पकड़ो सेवा भायार नामेर, कोई 41 दन, कोई 21 दन, कोई 11 दन, हा। आणि सेवा भायार नामेरो नारा लगाओ। लगायो। करता आज आपणे तांडेर माई आज पुण्यतिथी कररे छा। कररे। आज एक बापूर पगेती, हा। रामराव बापू प्रेम सिंग बापूर पगेती आपणे तांडेर माई मंदिर वेगे। वेगे। नी तो आंगड्यार काळेर माई, हा। पती झंडा वेते, जेर जेर घरे मुंडा भवानी, जेर जेर घरे भवानी रेती ती। हावा। अन वत जो कोई पूजा पाती करते ते लोग। पण असे लोग संघटित रेयी चाय। हावा। एको बार रेयी चाय, एकेती रेयी चाय। वाह। करताई, ए गारू केरो प्रेम सिंग कोतापल्ली वाळो। ए भायारे नामेती गोरो माता का उठाळो। ए भायारे नामेती गोरो माता का उठाळो। भायारे नामेती गोरो माता का उठाळो। सेरी लंगावा नया, वजी सेवा रे भाया, होटो जलमेन आजो। हे राम राया, होटो जलमेन आजो। हे राम राया। मारी संगोळी माया, वजी सेवा रे भाया, होटो जलमेन आजो। हे राम राया, होटो जलमेन आजो। हे राम राया। हो, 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 हो। करताय प्रेम सिंग बापू सेन जागृत कीदो। हा। गुरु केरो प्रेम सिंग कोतापल्ली वाळो। हा। भायारे नामेती गोरो मत खाओ टाळो। हा। सेवा भाया, जगदंबा याडी, जेता भाया, बामणलाल महाराज, सुकालाल महाराज, सामखी माता, रामराव बापू, ये हमार समाजेर कुल दैवत छ। हाव। हमार खरे देव छ। छ, छ। बाप समाजेर काई देखा कती कती बार जाग बार निकळ जारे साब। हाव। कोई कोई कुणसे धर्मे माई, कोई कुणसे पतेर माई, कोई कुणसे नेमेर माई। पण आपणे समाजेर माई, हाव, ई खरो नारा छ करताई। छ, छ। आपणे समाजेर माई सेवा भाया, जेता भाया बामणलाल महाराज वेन चले गे। चले गे। रामराव बापू, प्रेम सिंग बापू को। हा। गुरु केरो प्रेम सिंग कोतापल्ली वाळो। भायारे नामेती गोरो मत खाओ टाळो। वा, जे वा। सत भक्तरी एक लागो। हा, वा। सत्यती पत्यती नेमेती जे वागिय, वागिय। ओर सेवा भाया काम करेवाळो छ। आंगडा भी कीदो, हा। आज भी कररो छ, अन आंग भी करेवाळो छ। हा, वा। भूतकाळेर माई, भविष्य काळेर माई, वर्तमान काळेर माई, तिन्ही काळेर माई बापू काम करतो छ। हा। पण जे तन मन धनेती बलाय जेर, हा, जे हाक मारे गोर, हा। जेर भक्त छ, छ, छ। मने भावेती बलाय, ओर जको बापू काम कीदो काम। जुरी राजार नाव लोटो सेवा भाया। हा। समुद्रेर माई नाव डगमग जोखा खारी छ। हा। आणि सेवा भाया रुई गडेर उपरे फासाव डाव रमरोस। हा। तो वत भक्तेर हाक सांभळो। आणि, हा, जुरी राजा हाक मारो सेवा भायान। काई? मोतीवाळा रे, तोन बलावूं चलो आरे या। हा। तोडावाळा रे, तोन बलावूं चलो आरे या। पाणी माई नाव मारी जारी रे बा। वा, वा। धुळीवाळा रे, नावेन पार लंगाद रे बा। हा। कताय जुरी राजा तन मन धनेती हाक मारो, 33 कोटी देवेन आंगडा ध्यान कीदो कच। हा। पण कोई देवेर ओर उपरे प्रभाव पडो कोनी। कोनी, कोनी। समुद्र माई आदी वसा जको नाव डगमग धोका खारी छ। हाव। हीरा मोती झुर मोतीरो व्यापारी आणि, हा, आदी वसा जको नाव डगमग धोका खारी छ। हाव। ये सारू सेवा भायान, आखरी सेवा भायान बलावूं क लागो। हा। देवीरो भक्त छ, गोरूरो संत छ, हाव। कताय सेवा भायान तन मन धनेती आकळान हाक मारो। हा। जेव्हा बेंबीचा देठ तुटे, तेव्हा सखा विठ्ठल भेटे। वा, वा। हनु अंतःकरणेती हाक मारो जुरी राजा सेवा भायान। हाव। आणि सेवा भाया ओर हाकेन सांभळो, हाकेन। मोतीवाळा रे। बोल, बोल। रे तोन बलावूं चलो रे। वा भाई। तोडावाळा रे। मारी डुबी रे। भाया रे। कताय जुरी राजा हाक मारो। हाव। सेवा भाया रे, तोन बलावूं चलो आरे या। वा, वा। ढोरूवाळा रे, पाणी माई नाव मार डुबी रे बा। हा। धुळीवाळा रे, नावेन पार लंगादा रे हा। हा। ए ताना मार्या ते जुरी, मारो तुकारी। बोल, बोल। हा, हा। वा भाई, वा। वा। ए हीरा मोतीती मारी नाव भरी वेरी। ए वा भाई रे। ओ सागर मा धोका खारी हीरा मोतीवाळा रे। वाळा रे, पाणी माई नाव। वाळा रे, नाव पारला। ए तना मानती जुरी मारो तुकारी। वा भाई वा। हीरा मोतीती वरा नाव भरी वेरी। ए बोल बोल। पाणी माई ऊ तो धोका खारी नीरा। हा, हा, जोरू। सदावाळा रे, नावेन पार लगादा रे। हो। धजावाळा रे, हा। नावेन पार लंगादा रे हा। हा, नो। जना तन मन धनेती हाक मारो जुरी राजा। हा। दामोदर प्रेमसिंग राठोड, रेव लिमगाव तांडा, इंदूर सामती 51 रुपया सप्रेम भेट आवच। आणि उंदूर साथोसाथ हमारो मासा ये तांडेरो भजन्या केसर गंगाराम राठोड, रेव लिमगाव तांडा, इंदूर सामती सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट आवच, तरी धन्यवाद। करताय तन मन धनेती जुरी राजा हाक मारो। हावनी। एकी लोक, एकी 33 कोटी देवेन हाक मारो, आहा। पण एकी काम कीदे कोनी। कोनी, कोनी। जना गोरमाटी समाजेरो, आहा। जगदंबा देवीरो भक्त, वा, वा, वा। अन गोरूरो संत। शाबास। सेवा भाया। ए रुई गाड्या बाबू, रम फासारो डावा। ओ, ओ। ए जुरीरी हाका वरे, कान्या पारा आवा। वा, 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 वा। सत पंचेती माळा कोचा भवानी रामोती माळा रे। धजा माळा रे, पाणी माई नाव मारा डुबी रे। तोडा माळा रे, नाव नापा। कथा भेजायचं को देणगी गणेश मोतीराम राठोड, इंदु सामती 51 रुपया होता। अमरसिंग चंद्रू राठोड, इंदु सामती सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट आवच। बळी भेट, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। तार नाम येती? करता भजन भाई को देणगी हमारो भाई रामसिंग कनीराम चौहान, ये भिया सामती सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट आवच। बळी भेट, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। जना ए रुई गाड बापू, रमो फासारो डाव। ए जुरी राजारी हा गाव। वरे काले पायावा। बोल, बोल। तन मन ती मेला ताणी भावा ए रामोती रे। हा, हा, थोडा। धजा माळा रे, नागरपा। जरा फासा डाव रमरो कस आया। आणि वते ती हाक सांभाळली तो मार भक्त कोईतरी अडचणेम छ, मन बलारो छ। कमी करणी वाळा। अंतर्ज्ञानी रे सेवा भाया। आणि वते ती कृष्णा डावे हातेती झटको मार दिनो कच। हा, डावे हातेती। डावे हातेती रमतू रमतू। वा, वा। जना जो कोई परले किनारे नाव चलेगी। आणि गोरमाटी पूछे, सेवा भाया काई काम करो छी? तर डाव हात भिजारोच केला। वा, वा। जना सेवा भाया केला कोनी रे? मार भक्त आडगो तो भक्ते नाव लगारोच। शाबास, शाबास। जना गोरमाटी काई काई लोक विश्वास किदे कोनी कच कृष्णा। केला के बापू, ई केला को बराबर छे रे। तो हाते पर पाणी चाकन देखो के लागो, सागरे पाणी कसो रच? हा, खारो। खारो रच, चाकन देखो तो खरो खरो खारो पाणी लागो। वा, वा। कथा भजन आयोजक देणगी मोहन नंदू पवार, पवन नगर तांडा, ए तांडेरो नायक, इंदु सामती 51 रुपया। रोहिदास रामेश्वर राठोड, बालाजी, रोहिदास रामेश्वर राठोड 51 रुपया, बालाजी बंशी राठोड, इंदु सामती सुद्धा 51 रुपया। तरी धन्यवाद। जना जुरी राजा सुरक्षित नाव परले कोंटान चली कृष्ण। हाव नी। आणि वते ती सेवा भायान कबूल होतो। वा, वा। बापू मार नावेन पार लगा दे। हा, वा। तो मार कन घडिये जको भेट दुचू। दुचू। चार दाने रे बांधे बाई। बोल, बोल। ए पागडी बाहिरा रो चुगला छाओईया। वा, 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 वा। बापू काना चालो यारो काई रामोती रे। आहा। सदा वाला रे, जना हीरा मोतीरो एक बापूर पागडी रुपया चुंगला भांदे सारू लायकच। जना सेवा भायारो नाम मोतीवाळा पडो कृष्ण। सेवा भाया गावडी चराय करता गावडी वाळो। गावडी वाळो। सेवा भाया धुणी वाळो। हा, धुणी वाळो। धुणी वाळो। आणि पारी सोरी वेतडू बचायो। म्हसोबा कंती वेतडू आत्मान होटो लान दिनो। दिनो, दिनो। पिरबली साथ लेताई। करताई छोरी सेवा भायान एक सोनेरो तोडा चढाई। चढाई, चढाई। करता सेवा भायारो नाम कृष्णा। हा, तोडा वाळो। तोडा वाळो पडो। आणि आंगड्याती आपलो समाज। एक सुरवीर समाज, लढावा समाज, वा, वा, वा। श्रीमंत समाज रे कृष्णा आपलो। हा, निर, निर। कोनी काई? आणि केळवा टेमा केमेलाच नी? गोर गरीबेन मदत करणू। शाबास। गोर गरीबेन। गोर म्हणजे एक मोठो शब्द छ। गोर गरीबेन मदत करणू। वा, वा। हानु शेरपेक्षा हानु ऊंचे दर्जारो आपलो समाज रे। वा, वा, वा। पण काई काई वाते आपणे भुलागी ती। भुलागी। भुलागी ती वाते करता आपण कधी कधी जागृत वेरीच। वेरीच, वेरीच। जो सेवा भाया आपणे समाजेमा आयो, सेवा भाया आंगडा बी संत र, साधू र, पण सेवा भायान जे वात गटी ती कृष्णा, वा, वा, वा। वांगे साधू संतेन गटी कोनी। कोनी। डोंगर खोळा माई रेवाळो समाज र आपणो। हावनी, हावनी। गौधनेर सेवा करेवाळो, हीरा मोतीरो व्यापार करेवाळो। वा, वा। वागे सोबत बातू साप मारे फेरन। हावनी। हीरा मोती वेचे घोडी न ढोरन। शाबास। छोडे कोनी हिम्मत चलेगे मरन, असे बाप दादा कना मळिये फरन। शाबास। वागे पेट साळ्या जलम गे रे, गोर कोरू माई वलम गे। अब धाटी बदलगी, रूढी बदलगी, हमारो रेणो, खाणो, पीणो से फॅशन बदलगो, हवल कृष्णा महाराज को। हा। फॅशन, ठसन, व्यसन, एर माई आपण बर्बाद वेगे। बर्बाद वेगे। कताय सेवा भायार, आपणे समाजेर सेवा भाया आयो। हा। सेवा भायार आशीर्वादेती। वा, वा, वा। नाईक साहेब आयो। हाव नी। कता आपणे तांडेर माई छा कृष्णा। हा, जरूर। आज ये तांडेर माई स्थायिक छा आपण। हाव नी। तो आपणे तांडेम कोनी वेते। कोनी वेते। हनु बिल्डिंग कोनी बंधाती। हनु आपणे पंखा सोये ना। हा, कोनी मळतो। कोनी वेतो, हमारो रेणो कसो रे कृष्णा? हा, कसे को? गोरमाटीरो रेणो राने मा, रेणो राने मा। बोल, बोल। काळो पीळो वेतो पाले मा, वेतो पाले मा। ए हाल। सण तेवार आवेते ध्यान माए, ए राम। हा, हा। सण तेवार आवेते ध्यान। गोरमाटीरो रेणो राने मा रेणो। आहा। सण तेवार आवेते ध्यान। हो। गोरमाटीरो रेणो राने म। हा बा। काळो पीळो कृष्णा। हा। वेतो पाले म। वा, वा। सण तेवार वेते ध्याने म। शाबास। ध्यान रकाडलो। हा बा। आकाडी छ। हा बा। आकाडीती पंचमी कतरा दन छ? हा, कतरा दन। पंचमीती पोळा कतरा दन? ये ध्यान र। ध्याने माईज रकाडते ते। हा। अमावस्या पौर्णिमा ध्यानेम रकाडो। हा बा। पोळाती दसराव कतरा दन? हा बा। पछ दवाळी कतरा दन? देख, देख। दवाळी बाद माई होळी कतरा दन? जना कॅलेंडर कोनी वेते? कोनी र। हनु शिक्षण कोनी वेतो कृष्णा? हा, जना कोनी र। कोनी र। हा, फक्त माते माई रकाडे वातो। वा, वा, वा। कोनी काई? हावनी। जे माते माई वात रकाडे। हा। आणि वो संस्कृती अबे ताणू बचाते, जपाडते, जपाडते लाय। लारे छा। ए डुंगर खोळामा वेते गोरा बाई, वेते त्या गोर भाई। ए बोल, बोल, बोल। ए गऊ धान्यारी सेवा, ए लदाणी वोई, लदाणी वोई। वा, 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 वा। धंधो वेतो बेपार रे बाई रा, गोरमाटीरो। हा, हा। सण तेवार वेते ध्यान। ए जंगलेरे माई रे, ते गोर भाई रे, ते गोर भाई। गऊ धान्या पर लदाणी वोई, लदाणी वोई। बोला। सेवा भाया आयो गोरू माई ईरा। वा भाई वा वा। सण तेवार रे। गऊ धान्या रुपया लदणी लादेवाळो समाज। हा, बा। ए देशेती ओ देशेन माल पुचावाळो समाज। वा, वा, वा। आणि सेवा भाया जन्मेन आयो। जना ते आपण दसेक दसेक मार्ग कळो। कळो, पण सेवा भायार जे सपनो रे कृष्णा। हा बा। सेवा भाया जन्मते साथ। हा। रुंगळीन पुरावगे। हा, सुकी रुंगळीन धार चाली। धार चालगी। हा, सुके झाड हरे वेगे। सुके झाड हरे वेगे। वा, वा, वा। आंधळे लोकून दिसायला लगे। वा। मुके बोलेन लगे। बोले। लंगडे थई थई नाचेला। नाचेन लगे। धुंडे लोक। करताय भजन आयज को देणगी प्रांची नितीन जाधव, पार्थ नितीन जाधव, इंदूर सामती 51 51 रुपया सप्रेम भेट आवते, धन्यवाद। सवाई कनीराम चव्हाण, ए मामा सामती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट आवच। हेलो। आपणे नगरीम आज दिनांक 25 फेब्रुवारी 2024 संत श्री सेवालाल महाराजेर आपण भव्य असो जयंतीरो कार्यक्रम आयोजित करमेली छा। एरे सारू आपणो माननीय श्री उद्घाटक माननीय डॉक्टर बीडी चव्हाण साहेब, प्रदेश उपाध्यक्ष, ऑल इंडिया बंजारा सेवा संघ, ओबीसी जनसेवा मराठवाडा अध्यक्ष, इंदुरो आपणे निमगाव नगरी पर आपणे सेवालाल महाराजे मंदिरे पर आगमन वेगोच। तरी तांडे माईर पुरुष मंडळ व महिला मंडळ कती न थांबता मंदिरे बाहेर कृपया करणू। आब आपणो कार्यक्रम सुरुवात वेगीच, तरी कोई जरी आजूबाजू कधी थांबमेले विये तो कृपया करन मंदिरे बाहेर कृपया करणू। ओरे नंतर ओरे साथोसाथ आपणे नांदेड जिल्हारो बंजारा ब्रिगेडेरो प्रमुख माननीय अखिल भाऊ राठोड येंदूर सुद्धा येत आगमन वेगोच। ओरे साथोसाथ माननीय रामराव महाराज भाटेगावकरजी, बंजारा समाज सेवा प्रबोधनकार, येंदूर सुद्धा येत आगमन वेगोच। शिवम भाऊ राठोड, बंजारा ब्रिगेडेर जिल्हा उपाध्यक्ष, येंदूर सुद्धा येत आगमन वेगोच। लिमगाव नगरी व अर्धापूर तालुका सर्कल बंजारा समाजातर्फे उंदूर येत सहर्ष स्वागत करेम आवच। संपूर्ण बंजारा बांधवांना एकच विनंती छ, तम टेंटे मार कृपया करणू। आजूबाजूर महिला मंडळेर जर कामकाज वेगो विये तो मंदिरे बाहेर कृपया करणू। प्रमुख पाहुणेर उपस्थिती आता चालू वेगीच। तर कोई आजूबाजू न थांबता आपणे सेवालाल मंदिरे बाहेर कृपया करणू। लागलीच भजनेन सुरुवात विये। माननीय श्री वसंत रामधन चव्हाण, तांडेरो नायक व बबन रूपसिंग चव्हाण कती जरी वियो तो कृपया करन आपणे टेंडवाले कन आयेर कृपया करणू। आणि आपणे तांडेर कारभारी गोविंद उत्तम राठोड कती जरी वीस आजूबाजूर परिसरे मायर आपणे नायक कारभारी जे आता आवगेच, जे आयवाळे रेगेच, जे जे आवगेच को आपणे व्यासपीठे कन आयेर कृपया करणू। कारण लागलीच आब अवघ्या 2 मिनिटेर माय आपण उद्घाटनेर कार्यक्रमेन सुरुवात करेवाळ छा। तो कोई आजूबाजू न थांबता माननीय श्री आपणे बंजारा समाजेरो समाजभूषण डॉक्टर बीडी चव्हाण साहेब वेळे माईती वेळ काढन आपणे समाजे सारू म उंदून आमंत्रित करू चुकू आपण स्टेजे पाणू। कोणी? उंदूर जापचं लास्ट जो वो करिये कार्यक्रम और नंतर भजनी मंडळ कार्यक्रम समाप्त होई जाय। करता आपणे आता उपस्थित वेगे आपणे बंजारा समाजेर भूषण डॉक्टर बीडी चव्हाण साहेब। वा, वा। ये आवगेच तरी तांडेवाळ लोकून हावनी। रात्रभरेतीन आब बी खेरे चाकी आब भजन तो मत आपण उद्घाटनेर कार्यक्रमेन आव। हा। करता एकच एकच टुकेम बोलता आणि एकच टुकेर माई बापूर श्रद्धांजली कार्यक्रम करा, कार्यक्रम सुरुवात करा। हा। सेवा भायारो भोग लगावा, मोती वाळेरो भोग लगावा, चालो आवा रे, ए भाई। ए भायारी जयंती मनावा। मोती वाळेरो भोग लगावा। बोला। बोला वाळेरो भोग लगावा, चालो आवा रे। आहा। ए भायारी जयंती मनावा, ए भायारी जयंती मनावा। ए डावे साळे नायक कारभारी, सरपंच पटल्या नेता पुढारी, सरपंच पटल्या नेता पुढारी। नेता, नेता पुजारी। सेवालालेरो झंडा लगावा, मोती वाळेरो झंडा लगावा, चालो आवा रे। भायारी जयंती मनावा, भायारी जयंती मनावा। ए सरपंच पटल्या नेता पुढारी। सरपंच पटल्या पुढारी। पटल्या पुढारी। घर घर धोळो झंडा लगावा। घर घर धोळो झंडा लगावा, चालो जावा रे। आहा। ए भायारी जयंती मनावा, ए भायारी जयंती मनावा। हो, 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 हो। कता ये कार्यक्रमेर आयोजक हुए जको हमार चार पाच तांडेर एकोबा करता येईल। सेवाभायार जयंती मनाय आणि हमारे समाजेरे असे जे नामीवंत कार्यकर्ता छ, समाज सुधारक लोक छ, इंदुर येत आगमन वेगो छ अन आगमन सारू बलाय छ। करताई से तांडेर नायक कारभारी सेवे नाताई एक कार्यक्रमेर शोभा बढाणो। अतरा बोलताई मार कार्यक्रम येत समाप्त वेगो असो जाहीर करू छू। सेवालाल महाराज की। जय।